हाँ, हम बिहारी नहीं सर। हिरोवा एक बार बिहार आके देख ली। वही जगह लोग ईमानदार होला और हर साल बाढ़ आवेला, लेकिन कोनो न्यूज टीवी और चैनल पे न देखा। वहाँ के लोग न दर के मर मर के इंसान काम करे। कब परेशानी जाने की खातिर कोई नेता नहीं हो। वहाँ के लोग हमेशा परेशान रहे। यही के चलते रउआ के घर आवे के हमके नौकरी करे के पड़े। और आज तक हम लोगों के घर में जितना नौकरी केले वाली सिर्फ एगो मेहनत करके हर साल